स्वरूपतया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्विताश्च। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृषभानुसुते राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। भागवत पुराण कोंकणी टिमाचे आयची सेशनाक उपस्थित आशिल्ले पुरा जनांक म्हालगड्यांक म्हगेले नमस्कारू। जशी आज म्हाका एंकरिंगाक अवकाश दिलेले मुरलीधर चरणदास प्रभुजीक हांव म्हगेले मस्त थँक्स सांगता। तशें आयचे पवित्र दिवस वराह द्वादशी दिवस आमकां ताजीच माहिती दिवचेक आयलेले हीज ग्रेस गौर नटराज प्रभुजीका हांव हे सेशनाक स्वागत करता। वराह रूप विष्णु भगवानाले सेकंड अवतार ते भूमी देवीक हिरण्याक्षर खंयच्यान सेव करचाक विष्णून घेतिल अवतार हाजी बद्दल आमकां माहिती दिवचाक आमगेलो तो आसात हिज ग्रेस गौर नटराज प्रभुजी तांकां हांव हे कार्यक्रमाक स्वागत करता। हांगेल बद्दल हांव थोडें इंट्रोडक्शन दिता तशेंच चूक जाल्यार क्षम करता प्रभुजी। हांगेले कार्मिक नाम येवंगे न्हू नितीन भट्ट हानी एच भक्ती राघव स्वामीजीले डिसायपल आसात। प्रभुजी is an author, master in yoga teacher and astrologer, marriage counselor and yogic diet consultant and spiritually he is a bhakti yoga practitioner. आणि ऑल ओव्हर इंडिया आणि यूएस युनायटेड स्टेट तू ट्रॅव्हल केलेलं आसा योगा टीच करच्याक आणि काउन्सिलिंग केलेलं आसा न्ही ताजे खातीर त्यांनी ट्रेडिशनल सायन्स लायक योगा आणि एस्ट्रोलॉजी यूज केलेलं आसा। तशी हानी अवेलेबल आसाचे एनी टाइम फॉर काउन्सिलिंग आणि पर्सनल क्लासेस ऑनलाईन क्लासेस अँड एस्ट्रोलॉजी कन्सल्टेशन बी हानी दिताच्या। हांगेले 3 एडिशन ऑफ योगा बुक हानी ऑथर जालेले आसाच्या। तशेंच कृष्ण योगा सांगचे गेल्यार the comprehensive guide to inner secrets of yoga हे हांगेले मास्टरपीस बुक म्हणून सांगू वयता। हे आमकां एक्सप्लेन करता origin and functions of the mind, the inner aspect and functions of yoga and explore the depth of the meditations, the chakras, energy centers and samadhi. हानी अनेक बुक बरयलेलो आसा फूड फॉर द सोल हानी हे बुक बरयलेलो आसा हांगेल बायल सुंदरी दासी वटू शी इज अ आयुर्वेदिक शेफ हानी दोग लोकांन मेळून न्हू वेगन कुकिंग वर्कशॉप बी कंडक्ट केलेलो आसाच्या। आणि गौर नटराजदास प्रभुजी ट्रेडिशनल अष्टांग योगा प्रॅक्टिस करता आसाच्या आणि ही इज अ स्पेशलाइज इन ऑल टाइप्स ऑफ लिंक्स इन्क्लूडिंग डीपर मेडिटेशन ऑन चक्रास अँड द समाधी एस्पेक्ट्स आणि हानी आल्सो स्पेशलाइज आसाची योग निद्रा अंतनी हिलिंग मेडिटेशन अंतू। एस्ट्रोलॉजी घेतल्यार आमी हानी ट्रेडिशनल एस्ट्रोलॉजर अँड एस्पेशली हानी फोकस करताची स्पिरिच्युअल काउन्सिलिंग अंतू।
आणि स्पेशलायझेशन हांगेले मॅरेज काउन्सिलिंग आणि हेल्प करताची योगी साका आणि स्पिरिच्युअली इन्क्लाइंड कपल साका विथ प्रॉपर रोड मॅप फॉर हार्मोनियस लाईफ आका बेसिकली आणि आता ही इज बेस्ड इन लास वेगास आणि ऑल ओव्हर USA हांनी वर्कशॉप कंडक्ट करताचे. सो प्रभुजी अनेक पटी तुमकां हे सेशनाक स्वागत करता आणि तुम्ही आमकां आयचे सेशन एक्सप्लेन करता म्हणून तुमगेले का विनंती करता. धन्यवाद. प्रणाम तुमचा प्रभू. ओव्हर टू. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. नमो विष्णु भादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति राघव स्वामी नामिने. नमो विष्णु भादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौरभक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे. So एक लकीला पैसे एक 5 minutes के बग्गी वच काजे एक मीटिंग है सर बट I will try to कितल लाइक कोनो अम्मी आईचे एक द्वादशी पैक कोरियता चंदायर अम्मी द्वादशी विषय नहीं कोयता ते पूरे अम्मी कोरिया काली मेगल फेसबुक आर पळेता शिलो प्रजने एकादशी म्हणून शेअर करता शिले. एक माताजीन शेअर केले एकादशी पिझ्झा म्हणून ते पळोवन म्हाका पुरे जने ओ प्लीज गिव रेसिपी अशी तशी पुरे घालता आशिल्ले. तो एक तसले एक पिझ्झाचे फॅन पुरो एकादशी वाईट सो बाकी पूरे जन ओ वंडरफुल सो नाइस यू आर सो जन लगता कि यह कसे की एक बारी चांग केले म्हणून. मात्र एकादशी मला कसं नाही. एकादशी मला उपवास मला कसं ना उपवास देवा लागी रपचे पिझ्झा लागी रपची नाही. सो देवाल फोटो देवाल भागवतम देवाल नाव भजन या पुरे लगे असो. पिझ्झा पास्ता या पुरे लगे असची नाही. सो ते एकादशी कसन कुकिंग करचे म्हणून आलोचन आईलारी पळय ते एकादशी फेल झाली. एकादशी कशी आलोचन का हांव कसन अंत सोणू संपूर्ण जाऊन देवाल ध्यान करू येतोय. कसं सोडू जाता कसं मिनिमाइज करू जाता कसन कुकिंग करनाशी आम्ही पुरे सोडून देवाल ध्यान करू जाता ताक म्हणटाची उपवास. उपवास मला खाऊचे खाय नाशी रापची मात्र नाही खाय नाशी मागीर देवाल सेव करचे देवाल नाम स्मरण करचे. सो आणि देवाल स्मरण करचे तस जावन आम्ही आमको कळका की हे एकादशी द्वादशी एकादश देखून न्यू मून पूर्ण चंद्र आणि एकादशी देखून फुल मून पौर्णिमा आणि अमावास्या हे 5 दिवस असा पळा आयुर्वेदा प्रकार. अंतू आमगेले डायजेशन कसं नसतं ते भारी वीक असतं तर कसं नाही समज जीर्ण जायना. सो त्या टायमार आम्ही गट्टी खाल्ली वय आणि काही आमगेले शरीर वीक जात शिवाय स्ट्रॉंग जायना. तस जाऊन त्या टायमारी आम्ही उपवास केला रे आमगेले पोटा भितर अशें कसं अंत म्हणतात लिव्हर मागीर स्प्लीन मागीर पॅनक्रियास ह्या पुरे हांतुल्यान ते पुरे सगळो दीस तांणी हार्मोन्स सोडता सुका इन्सुलिन मागीर बायल ज्यूस हे पुरे. सो फास्टिंग करतना कसं जाता तांणी तितले सगळो दीस सोडका म्हणना कसं जात म्हणारी ते हगुर ते रेस्ट मेळटा तांकां. सो एकादशींतू आम्ही आमगेले
फास्टिंग करताना आमकां हेल्थ चांग जाता नंबर 1. सेकंड कसं जाता म्हळ्यार केदन ते खंडापटे एक्टिव असता पळय आमगेल पुरे हार्मोन्स ज्यूस आसा तेदन आमगेल मूड फोकस करू जायना. तू एक्टिव डायजेशन करताना तुम्ही एक्टिव खाल्ली कुडले आयुर्वेदा सांगता की तुम्ही चमकुका थोडे वज्रासन करका एक थोडे ऍक्टिव्हिटीज करका एक कडेन बसच्यानच जे म्हणून आयुर्वेद प्रकार तशी असताना आम्ही देवा कशी स्मरण करचे. सो खाल्ली सताना अत्याहार खाल्ली सताना आमकां आमगेले शुगर वयर वता ग्लुकोज आनी तांतू कशें जाता. सो तांतू कशें जाता आमगेले ब्रेन कसं आसा ते स्लो डावन जाता. तशी असताना आमी देवाल स्मरण करची कशी. तशें जावन हे पुरे सायन्स आलोचन करूनची आमकां सांगला की आयुर्वेद प्रकाराची हे पुरे पळोवनूची की तुम्ही खावता बसल्यार एकादशी करूंक जायना म्हणून. आणि एकादशीन पुरो जाणांक खावची कसं न्ही पोटॅटो मागीर कसं ते साबुदानान तितले हाय शुगर आसा की ते खावन मागीर न्हिदो का तितलेच. मागीर पिझ्झा पोटॅटो हे पुरे करताना हे भारी हे कसं चांग न्ही आमगेल्या जिवाक. आता ते एकादशी विषय फास्टिंग कसलं इम्पॉर्टंट. सो फास्टिंग करताना आम्ही पळयला की तांतूल्यान कसं जाता आमगेले मध्वाचार्यान सांगचे कसं की एकादशींत आम्ही सम फास्टिंग म्हणून केल्यार पोटान तो अग्नी उत्पत्ती जाता. त्या अग्नी उत्पत्ती जातून कसं जाता आमगेले शरीर आणि आमगेले मनस माइंडाचे कसं न्ही वाईट कर्म असल्यार ते संपूर्ण जीर्ण जावन वता म्हणून. हे कोण सांगितले हे सांगितले मध्वाचार्य. सो मध्वाचार्यान सांगला की एकादशी तेसू कोण चंदू कोण कुक्कू कोरून फुल जेवण आणि कोण बसता की हे ग्रेन्स नॉन ग्रेन्स न्ही जाल्यार कुक्कू करच्यानच जे म्हणून. इथं म्हळ्यार आम्ही कितले केल्यार ते पॉट्स कसं ते पॉट्स पुरे असतात तांतू पुरे थोडेपणी एकादशीचे कल्मश असता ते नॉन एकादशीचे ग्रेन्स पुरे असता. सो तशें जावन एकादशीन तू जाल तितले आमी फ्रुट्स एक दूध असल पुरे खावचे पिवचे कोरका म्हणून. आता वराह द्वादशीचे स्पेशल कसं म्हळ्यार वराह द्वादशी वराह देव आणि साधारण मोठा पळोवचे गेल्यार ब्रह्मान सृष्टी करताना आयिल्ले सुरवे अवतार. सो ब्रह्मदेवान सृष्टी करताना ब्रह्मदेवाला नांका दुखून सडनली आता ब्रह्मा काय गोतना सृष्टी कशी जाता म्हणून गंमत म्हणाल ते ब्रह्मान सृष्टी करची वय जाल्यार ब्रह्मा काही गोत ना ही सृष्टी कशी सूर जाता म्हणून. सो ब्रह्मा काय गोत ना. सो तस जावन देवान कशें करचे ब्रह्माल नांका दुखून एक सनप रेवचे. आणि आम्ही पुरोजनान हे मूवी पळोवन आसका येदोळ भितर खंयची ते कांतार पुरोजनान पळोवन आसका. सो तांतू वराह कोणे पळयला म्हण जाल्यार ते वराह म्हळ्यार कशी भारी चंद शंख चक्र गदा पद्मनी जावन एक नमने दिव्य रूप आणि गोल्डन बॉडी. हे वराह कसं आसा तागेले शरीर कसं आसा इट इज गोल्डन भांगरा शरीर एक भारी चंद. आणि तागेले शरीरार कसं आसा यज्ञकुंड वराह देवाल शरीरार आसूचे यज्ञकुंड आणि कसं आसा कुशाग्रास तागेले वराह देवाले केस कसं न्ही ते कुशाग्रास दर्भ. सो असल एक नमने पवित्र शरीर देवाले आणि ते दिव्य आणि आमकां ते देवाल ते दिव्य स्वरूप आलोचन करतनाची आमकां रण्य आमकां इथं म्हळ्यार पवित्र पळय
पवित्र म्हण पळयतना कसं जाता आमगेल मनान तशें कल्मश पुरे नाश जाता मनान तसोच कल्मश कसं ना काम क्रोध लोभ मोह मद मत्सर ते पूरे टेम्पररी साइड होता ते केदन परमनेंटली वच्चे आम्ही भक्तीन तू भाव भाव स्टेज क्रॉस जत तरी ते परमनेंटली होता ते दोडताय ते असत थोडेच देवा पळय जाताना ते रण्य येता तशी आम्ही ध्रुव महाराजाला कहाणी पळयतना ध्रुव महाराजान आम्ही पळयता की विष्णू पळय जाताना ताका दोळे दुखून इतलो उद्द आयली की इतलो उद्द आयली की ताका म्हळ्यार एकदम पवित्र पवित्रता एक्सपिरियन्स करतना देवाला पवित्र रूप देवाला पवित्रता देवाला नारायणाला ते सुंदर रूप ते सर्व व्याप्त तो देवा पळयतना कसने आमगेले आशी कसने आमगेल मनांतू कसने बाकी वरना देवा देवाल दर्शन जल सतन कसने बाकी वरना देवाले संपूर्ण ध्यानांतुची आमगेले सर्व इंद्रिय मन बुद्धी आत्मा का संपूर्ण शांती संतुष्टता मेळलो ते फीलिंग कसं नसपडा प्रेम भगवत प्रेम देवाल वयर ते प्रीत येतना आम्ही पळयत काल एक इन्सिडेंट जाला आमगेल घरकडे तशींची तशी कोण की डिलिव्हरी येवची आशिल्ली हांव खंयकी वता आशिल्लो तांणी डिलिव्हरी वतना डिलिव्हरी वतना हांव बागिल ओपन केलं ओपन सोडल की लॉक केलं की म्हाका उडगास सो हांव खंयकी वता आशिल्लो 5 मिनिट्सान आमगेल डिलिव्हरी म्हळ्यार आमगेल घरकडे चेडूवनी आसा न्हू तो डिलिव्हरी ड्रायव्हर येत वय तो कोण कसं येता म्हण कोणाक गोतना न्हू हांव इतले फास्ट आयल की कसं आलोचन करना हे एक नमने आमगेल घरा वयरी चेडूआ वयरी तशी प्रेम जाता पडा तशींची देवाल वयरी आमगेले प्रेम उत्पन्न जातना ते फिलिंग्स विंगड ते आमी साधारण आलोचन करू जायना त्यामुळे आम्ही आता कसं आलोचन करचे आमगेल कष्ट कसं नाही आमगेल कष्ट निवारण जात की ना आम्ही ते एक नमने टेम्पररी फिलिंग्स येतात सो एकादश कसं म्हणा या पुरे साइड दवर का एकादश म्हणताना आम्ही हे पुरे साइड दवर काय जात एकादशीन तू हे पुरे घेऊन बसशाक जायना एकादशी आमका देव जाव का कसं नाही जाव का म्हणा कसं नाही पुणी सोडका म्हणाल बाई टू गेट समथिंग यू हॅव टू गिव्ह समथिंग सो आमका देव जाय म्हणून जाल्ला रे आम्ही बाकी पुरे साइड सोडका एस्पेशली आयची दिसू एकादशी दिसू कालची दिसू एकादशी दिसू खावचे पिवचे मागिरी आमगेले शरीरान तू खंयचे कार्य सुरू जाताना एक नमने खाल्ले जाताना हे केले जाताना पुरे एक नमने लिमिटेड मागीर मस्त कसं नाही करू जायना तस जावन आमकां एकादशीचे फुल बेनिफिट जाय उपवास कोरका म्हणाले खंडित सो वराह देवान आयली कुडले वराह देवाला प्रीती कितलं म्हळ्यार ते समुद्रांतू समुद्र खंयचे हे कोण आसता न्हू कसं ना भूदेवी भूमी ते गर्भोदकशाही समुद्रांत पडला सगळे भूमंडल पडला सो वराह देवान उकळताना खाली भूदेवी उकळची नाही सगळे भूमंडल उकळचे आणि सगळे भूमंडल उकळतरी उकळताना देव संपूर्ण भूदेवी उकळताना हिरण्याक्ष तेदन येता आणि येवन देवाक नाक कनातील उलयता
तू ह्या रूपार विष्णू ह्या रूपार आयला वे तू मग कसं करू जात बा अशी तशी म्हणून उलयतना देवाक एक नमने ताण तागेले धू एक धरला भूदेवीक तागेले बायल धू न्ही बायल आणि कोणेय तांगेले बायल चेडूवट असताना खंयचे रणरंगारी युद्धारी वताना बायल चेडूवट वच्चिनी सुरे बायलेक चेडूवांक तांकां रक्षण करून तांकां सुरक्षता तांकां एक सम जागेर दवरून मागीर युद्ध करये शिवायचो तशींची त्या क्षणारी वराह देव कसन आसा एक ब्राह्मण बायल तांगेले एक कसं प्रीत पळय त्या प्रीती दाखयता आणि तो कितले इन्सल्ट करता असतो हिरण्याक्ष देव कसं करता प्रितीर वरून भूदेवीक सुरवेक तिगेल जागेर दवरता तितलो ताई तो अपमान सहतच ते एक मारयत आशिल्ले मात्र भूदेवीक कसं नाही जाऊ चाहते नज म्हणून ते दाखयत कसं म्हळ्यार देव देव तागेल भक्ताल रक्षण करची खातीर ताण कसं नाही तसं एक अपमान ते सहन घेता म्हणून आम्ही पळयत महाभारतांतूय कृष्णाक नक्क नातील पुरे उलयतात तशींच खंयचे अवतारार येताना देवाले तांगे देवाल विरुद्ध उलयतना मस्त सच आतां पळय इंडियान तूं रामचरित मानस हें तांतू कास्टिस्ट हें तें म्हणून आतां तशी तांणी शूद्र शब्दा खातीर पुरे एक नवें पॉलिटिकल फायट सुरू केला ते तशें पळोवचें गेल्यार भगवद्गीतांतूय आसा स्त्रियो वैशास तत्रास शूद्रास तेपी यान्ति पराम गतिम ते कसं नाही हीन भावनेर सांगिल्लें न्ही तें आतां पुरे समाजांतू पुरे नमने जन आसात दुड्ड आशिल्लासाची मिलिटरी जन आसाची मागीर तुगेले लेबर्स वर्कर्स पुरे नमने जन आसतात जाल्यार पुरे जनाक एकू नमने सिच्युएशन मेळना भक्ती करच्याक तांगेलें जीवन चलोवच्याक इतलें इजी न्ही एक जीवन विंगड पुरे जनाले एक जीवन विंगड जाल्यार पुरे जनाक भगवद्गीतेन तू भागवतान सांगला कसं म्हणल्यार तू खंयी जन्म घ्या तू कोणय असो जाल्यार देवाल वयर भक्ती करची हक्क पुरे जना इक्वल जावन आसा म्हणून तितले सांगचे खातीर सांगल्या शिवाय कोणाकय कसं नाही कसं हीन भावन करचे खातीर सांगिल्लें नाही तें सो आमी पळयत की देव कोणाकय आतां हांतू भगवद्गीतेन ते सांगला कसं म्हळ्यार भागवतान ते सांगला कसं म्हळ्यार एक राक्षस आताय देव विंगड करना एक राक्षसाक पळय देव ताका कसं नाही भेदभाव करना ताका भक्तान कसं नाही वायट केला राक्षसाक म्हण जाल्यार देव पळयना की तो भक्त म्हणून तो भक्त म्हळ्यार ताका आनीक पनिशमेंट दिता मेगेल भक्त जावन तूं अशी केलें मरे मेगेल ना वायट केलें सो देव पुरे जना तांगेल कार्य केलें म्हण के फल दिता शिवाय तो राक्षस दैव म्हण कसं नाही विंगड करना देव मात्र कोण तागेले शुद्ध भक्त करता पळय भक्ती करता पळय तसल भक्तांक देव स्पेशल आशीर्वाद दिता तांगेल स्पेशल तांगेल खातीर एक स्पेशल प्लेस आसा देवाल हातांत सो आमी पळयत की वराह देवान हे नमने हिरण्याक्षाला देखून ऐकून इतलो पुरो ऐकत असतो तो पुरे कसं हीन भावनेर देवाक असल शब्द उलयत की कोण तू कसं करतो अशी तशी पुरे एक नमने चॅलेंज करून जाल्यार देव सुरेख भूदेवी कती गेल्या जागेर दवरता भूमंडला ताचे जागेर दवरता मागीर कसं करता देव मागीर भारी वराह देवान ताका सांगचें हे मूर्खा हे राक्षसा आता तुम्ही इतलं बरं उलयत असेल ना आत उलय देवाक याची गंमत करता कशी एक माज्जर
विंद्रावट खेळतो पळय आता देवाक एक गोत बोवाय भक्तू कोण हिरण्याक्ष हिरण्यकशिपू ते जय विजय सो ते अवतार राहिलेल्यांची देवा लोट लढाई करच्या गंमत करच्या सो देवा काही एक नमने लढाई एक नमने तंतु पुरे इमोशन ओटू येतात कशी भक्तांक पळोवंक घेवचे कशी राक्षसांक हें करचे सो देवाक एक नमने इमोशन येता सो ते एक नमने खंयची इमोशनार येता आतां सांग आतां पेट्ट करूया आता मी कशी दोग जण गंमत तयार केलता पळय खेळ ते कसं सांगितलं आता सांग लढाई करूया सो तशी एक नमने गंमत आहे मोडर देवाकच वा कसं नाही करू जायना सो तो हिरण्याक्षात तागेले गदा घेऊन हो तुका थाव मर्त पळा म्हणून अशी मस्त कडे मस्त पटी करता जाल्यार देवाक कसं नाही जायना देव अराबेरी ते डॉज करता मागीर कसं करता हांव हे राधा गोविंद महाराजाला निमगेलेले की हिरण्याक्षान हिरण्यकशिपूक हिरण्याक्षाक वरादेवान कशें मारलेलें म्हणून सो आनी बारी चंद कोण सांगचे राधा गोविंद एक तमाचा मारे थे एक चंद करून केप्यार मारले म्हणून फाट आणि असल केप्यार मारली की मागीर तो जन्म उठायनी म्हणून तशी देवाक कोणाक कैद करच्या देवाक ते अवतार घेवचे गती नाशिल्ले देवान अशी वाऱ्यार येवन आकाशवाणीन तुची तक मारून वचे तशें त्याला देवान आईल कसं लायक त्या देवाला मानसिकता दाखयता की देवाक भक्ताल एदुर प्रत्यक्ष जावन भक्ता रक्षण करचे भक्ता लोट थोडे इमोशनल जावन आसचे तो तस जावन भक्त वत्सला म्हणटाची देवाक सो ह्या प्रकरणांत आमी पळयता की देवान की विष्णून कृष्णान हे अवतार घेवन हे शुद्ध अवतार घेवन कशी तागेल भक्ताल रक्षण केलें कशी एक राक्षसाल नाश केलें सो देव आशिल्ले कडेन भक्ताल रक्षण जावचे आनी राक्षसाल नाश जावचे खंडित खंडित म्हळ्यार तांतू कसले हे ना सेकंड थॉट्स ना यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजय भूतिर ध्रुव नीतिर मतिर मम कहीं कृष्ण सिकी कहीं अर्जुन सिकी तत्र श्री विजय भूतिर कहीं श्री विजय जावचे खंडित ध्रुव नीतिर मतिर मम ये मिगल मत म्हणून सांगतात हरे कृष्णा so I have chikke bagi kaid kurkaji so I will stop here 40 minutes sangile almost 30 minutes are kaidle kasane questions comments aslar nimgo eta ekadashi pizza recipe sound wingad kasane nimgo eta थैंक यू भरत भाई प्रभु जी वंडरफुल सेशन तुम्ही काही दोकुनु अंग मंगळूर तुम्ही काही मंगळूर दोकुन जॉइन झाले की काही दोकुनु हरे कृष्ण प्रभु जी हम भारती पई हरे कृष्ण हाँ भारती हाँ सांग प्रभु जी एक क्वेश्चन आशिल्ले प्रभु जी आमगेले हन्नी भरती वैष्णव आस भरती सेवा करता ती आमकां अशें दिसता की यो देवा आमी कसं नाही करनात न्हू देवा म्हणून अशें दिसता तांणी कशें करता बा तितलो पवर खंय आसा म्हणून केले जाण आमी ना म्हण काफी सवार वचून आनीक चड करता ती आमी सांगू जायना की हांव ऑफिसा वता करूं जायना म्हणून तशें सांगू जायना कळ्ळें म्हळ्यार ही भरती ऑफिसा वचून म्हळ्यार भरती करतालो आसता ती अशी मनांत भरती हें जाता कशी ते हँडल करचें प्रभू नाही अंतु कसं म्हळ्यार मेन कसं म्हळ्यार आम्ही कसं कार्य आशेत सदा देवाल स्मरण करता तसं भगवद्गीतेन सांगला की तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्धच भक्ती म्हळ्यार तसं कष्ट नाही भक्ती म्हळ्यार
प्रति एक कार्यांतू देवाले स्मरण करता असुचे आता 8 घंटा ऑफिसांत तसं विंगड कसं नाही करू जाय ना जाल्यार हांव देवाला स्मरण करूं येता आणि थंय दुखून वापस येतरी एक लेक्चर आयकूच की ड्राइव करतन की बायकार वापस येतन की घरकड बसतन की एक लेक्चर आयकूच की जप करची की देवाल प्रसाद घेवची की इतले आमी सिंपल मात्र संपूर्ण मन दिवन केला रे आमकां फुल रिजल्ट मेळटा म्हळ्यार खंडीत सो भक्ती करचे तितले कष्ट नाही भक्ती केन्नाय कष्ट म्हण लेखचानाचे भक्ती कष्ट कोणाक कोणाले मन मी गम्मत करका एन्जॉय करका म्हण आसता पळय तांकां कष्ट आणि विंगडा पळोवन आमी आलोचन करून आमी आतां कोरका म्हणून आमकां मन येवका शिवाय कसं न्ही बेजार करचे ना आमी देवाक आनीक स्मरण करून देवाक स्मरण करून देवाक शरण घेवन म्हाका एक आशीर्वाद दी म्हणून आणि इजी भक्ती केन्नाय कष्ट म्हण लेखचाना इजी कोणाक कोण सांगलें की हांव देवा शरण जाला जाल्यार हांव हें करून मागीर देवा हें करता म्हणटा मागीर लास्ट जायना सो इजी देवा स्मरण करचें तितली सिंपल मागीर वापस येतरी जप करचें देवाल भजन करचें हें पुरें करतना आमकां ते रिजल्ट मेळटा सो जस्ट कीप इट टू चॅन्टिंग हियरिंग अँड रिमेंबरिंग बस तितलेच मस्त कसं एक्स्ट्रा करता म्हणना तो व्हडले करतास वो व्हडलो प्रोग्राम करतास हें पुरें नाका भक्ती मेन बाकी पुरें व्हडले करचें मागीर येता भक्ती म्हळ्यार संपूर्ण जावन देवाक आरामेर स्मरण करचें इजी तितलें स्मरण केल्यार पुरो विंगड ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ ದೇವನ ಶಕ್ತಿ दिला की त्यांनी ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಕಾರ್ಯ ಕರೆಯುತ್ತೆ ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ आम्ही खाली देवा स्मरण केला पुरो तितले सिंपल ओके तितले सिंपल दवरायचे ऑलराइट ओके प्रभू सुलभ वाट दाखल प्रभू थँक्यू सो मच तितले आलोचन करका हे सुलभ ओके हरे कृष्ण प्रभुजी मेगी क्वेश्चन आशिल्लें हरे कृष्ण प्रभुजी आम्ही गांवांत भक्ती म्हळ्यार हा देवस्थाना वताची सो कसं भजन सांगताची तांगेल कितली की भक्ती ते तितले करताची आणि आतां म्हळ्यार हे आतां जस्ट आमगे इस्कॉन जस्ट आमी हे आयिल्ले नंतर की हा भागवतम आयकताची भगवद्गीते आयकताची लेक्चर आयकताची चांटिंग करताची सो तांतने कसो डिफरन्स आसा प्रभुजी की तांणी करचे ते सिंपल वे आणि हांतू कसो डिफरन्स आसा तांतू डिफरन्स इतले की मगेले आता आमचे गेल्यान तू मेन कसं जाता म्हळ्यार वेंकटरमण भजन करचे रथोत्सव पुरे आसा मात्र मिसिंग कसं नाशिल्लें हांव देवस्थाना वचचें आशिल्लें इथं म्हळ्यार ज्ञान की भगवद्गीते ते ज्ञान एप्लाय करचे आता आमचे गेल्यान मस्त जन नॉन वेज खावचे पिवचे पुरे कसं लायक इथं म्हळ्यार आमकां त्या देवस्थानांतू आम्ही एक फेस्टिवल्स मात्र करता शिवाय मात्र आम्ही आसची काही भायर स्कूला वचचे हें करचे भायर काम करचे सो जनावट मिक्स जाता शिवाय सो मिसिंग कसं नाशिल्लें म्हळ्यार सिस्टमॅटीक स्टडी शास्त्र स्टडी करचे आनी एक सिस्टमॅटीक जावन इस्कॉनांत बेनिफीट कसं ना एक टेम्पल आसा आनी तांतू सिस्टमॅटीक फॉलोवर्स आसाची तांगेला एक सिस्टमॅटीक नॉलेज आसा आनी ते तुमकां दिताचे आमगेल्यान तो हें पुरें आसा जाल्यार ते नॉलेज सिस्टमॅटीक जावन कसले सिगरेट पिवच्यानाचे तो केलो भट्टाची सिगरेट पिताची केलो थंयची देवस्थाना लागीं राबूनची नॉन वेज आनी खाताची पिताची कसं लायक इथं म्हळ्यार ते सिस्टमॅटीक शिकवण कसं आसा ते ना अगर ते सिस्टमॅटीक स्टडी पुरे आयली वेळार ते आमकां चेंज करता ते आमकां विंगड करता सो तस जावन आमी तस जावन आमची गेल्यान तू अवेअरनेस आयला पुरो ऑलरेडी आमगेला पुरे भजन हे ते पुरे आसा चिक्के भगवद्गीते विशयान सिस्टमॅटीक जावन आमकां ज्ञान मेळ्ळी वेळ मस्त जन
इजिली भक्त जातात. सो दॅट इज द ओनली डिफरन्स दॅट आय सी. बाकी पुरे परंपरे या पुरे असते, खाली ते सिस्टमॅटिक नॉलेज मिळाले ना ते आयले वी विल बी बॅक टू सत्ययुग. दॅट इज माय रिअलायझेशन. हरे कृष्ण. बट ते कसं येणी प्रभुजी आमगेला इम्पॉर्टंट भगवद्गीता इम्पॉर्टंट. आता मी हे पळयला रे, आता मी हिस्ट्री पळयला रे. आम्ही काश्मीरात आयले मागीर गोवांतू त्यांनी अटॅक केला इतलं पुरे करताना तो धर्माचे त्या परंपराच पळा. तुम्ही तिथलं मायग्रेट करताना ते दुखून येताना पुरे जाताना मस्त पुरे आमगेल परंपरा निवडता त्या पुरे असल नमूने अटॅक जावन आम्ही आणखी हिंदू वरले व्हडली विषय. आफ्रिका अरब या त्या पुरे पळयला रे, इस्लाम आणि क्रिश्चियानिटी पुरे त्यांनी कैद करून उठयला. सो चिके कलियुगा इफेक्ट असं, कलियुगा चिके नाही फुल्ल हे कलियुगा इफेक्ट निमित्त परंपरा पुरे वीक जातं. जाला री तत्वळी देव आचार्यांक भक्तांक पेटवून वापस स्ट्रॉंग करता. आता आमगेला ऑपॉर्च्युनिटी असं कितलं आमचे गेल डिवोटी जाता की अनेक 10 जण डिवोटी करता आणि वापस आणि हे फास्ट जातं. एक पटी एक यंग जनाक हे इंटरेस्ट आयली हे फास्ट जाऊन डिवोटी जातात. सो पुरे टाइम एक त्या वाईट टाइम आशिल्ला पुरे आमगेल परंपर पुरे वीक झालं. आता पास स्ट्रॉंग जातस 10,000 year गोल्डन एज जातस. हरे कृष्ण प्रभुजी. ताका रिलेटेड एक घरांतूची आता एग्जांपल मेगेलेची हांव एक 3-4 वर्स तकून भगवद्गीते भागवतम क्लास आनी अटेंड करता, सत्संग अटेंड करता आनी भगवद्गीते अशी जरा बामणान चेडूं टिपिकल गांवची नमुन्याची लायक भजन करचे सेम भक्ती मेगेला पश्चात तांकां भक्तेस म्हूण म्हाका दिसता. जाल्यार ते बॅलन्स देवचे मस्त कष्ट तांकां एक्चुअली नॉलेज म्हाका दिसता नॉलेज इम्पॉर्टंट तुमी सांगला वरीची ते तांकां इंट्रस्ट ना लायक भगवद्गीतेचे वो भागवतम अशें ते तांकां इंट्रस्ट ना. ते बॅलन्स करचे कष्ट लायक वय वय वय. सो आता इंटरेस्ट कसला ना म्हळ्यार तसल कोणे एक्झाम्पल ना आणि जनाक भय असते कसं की हे पुरे घेतला रे हांव आशिल पुरे सोडका हांवें म्हण एक नमने भय असतं जनाक. सो आम्ही एक चांग एक्झाम्पल्स असला रे की भगवद्गीते फॉलो करणे कोणी रिच बिझनेसमॅन की सोसायटीत कोणी सक्सेसफुल एक 4 एक्झाम्पल असला रे तर जाऊन एक कोणी एक यद्यद आचरती श्रेष्ठस तत्तत्तेव तरो जनाः. सो सोसायटीन तू कोणी प्रॉमिनंट मनुष्य भक्त म्हणून जाला रे वरला फॉलो करू इझी जातं यंग पीपल करी. सो त्याच्यावर आता गौर गोपाल पळय इंडियान तू कितले फेमस मस्त कडेन फेमस जाता तो डायरेक्ट भक्ती म्हणणे ऍटलिस्ट जना काही दोन अट्रॅक्ट करतास हे कसं की चांग म्हणून. सो अगोर अगोर तशींची आता धीरेंद्र शास्त्री त्या व्हडली कॉन्ट्रोवर्सी जावन बागेश्वर धाम म्हणून आनीक जन ऐकत असाची. सो तशी जनाक एक एक एक्झाम्पल मेळ्ळा रे जन येत म्हणाल खंडित आणि त्यांनी आमगेल्याची हे आमगेले परंपरा म्हणून ते कन्विन्स जावका. सो प्रत्येकला तांगे लायफान तो एक एक टाइम येता एक एक ऑपॉर्च्युनिटी येता. सो इट विल कम. सो ॲज सोसायटीन तू यंग पीपल असल एक्झाम्पल जाता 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 अनेक लायक पळयतना ते अट्रॅक्शन जाता. ओके. एक्चुअली घरान तू अम्मान केल्यार चेडूं नॅचरली करता ती म्हळ्यार लायक जाल्यार आतां चेडूं हट जाली ती तांकां ते टायम ना लायक आतां भगवद्गीते शिकता जो कसं न्ही करता कोण घेवच्याक म्हळ्यार लायक भायर आसाची तशी शिकताची अशी. आनी इवन एकादशी हांव करता मागीर बामण चेडूं करना तांगेले खातीर हांव कुकींग कोरपाची तशें पळय ते डिफरन्स. घरान तू एक मात सगळे फॅमिली पुरांत इन्वॉल्व जाल्यार मात्र ते करेक्ट रितीर चंद रितीर इम्प्रुवमेंट लायक भक्तीन तुज्या एक पुराय विशयान एक मात हांव मात करचें वरलेल्यान तांगेले भक्ती आसा तांकां भक्ती आसा म्हाका दिसता आमगेल्या पश्चात तांकां भक्ती आसा रुटीन तांगेलें सिस्टमॅटीक आसा तें पुरो आसा जाल्यार कसं न्ही कळटा न्हू प्रभुजी ते बॅलन्स तिकेची कष्ट. नाही नंतू सुकृती आम्ही कितले भागवत हे पुरे वाजिता पळय आनी देवा प्रार्थना केलेलं तशींची पुरे चेंज जाता. सो आमगेल
भक्तींत आम्ही स्ट्रॉंग असला रे त्या शक्तींतू त्या एनर्जींतू ऑटोमॅटिकली वरल पुरे जणे चेंज जातात. सो देवाल भायर फुल विश्वास काम न्हू दवरनु करता असला जाल्यार देव पुरे चेंज करता. ओके, धन्यवाद धन्यवाद प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे हांव कृष्ण. वचूं का अर्जंट मीटिंग आसा. सो थँक यू ऑल सो मच. आमी नेक्स्ट टाइम लॉंग क्लास करूया.